देख्या इसा श्रवण कुमार, आया बाप का चमचा। बहू नहीं, तम मन्ने नौकरानी समझ रहे हो। तमने अगर दिन में तारे नहीं दिखा दिए ना, तो मेरा नाम भी मधु नहीं। ए भगवान भाई, अरे, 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 बुढ़ापा रे, बड़े दुखी हो गया भाई। अरे भगवान। ले भाई, रामफल दिनां नै जाती के बार लागे। आज 3 साल हो गए उसे। बहुत दुख पाई बेचारी रे भाई, दुखी हम भी खूब हुए। छोटे बालक, एक पा घर में, एक मेडिकल में, न्यू ही दुखी। बाबू, के सोच विचार में बैठा है? महेश, बस के सोच विचार में बैठूं था बेटे, इब तै पुरानी बात याद आ गई। बहुत दुखी होया था, पर बाकी ही मेरे घर में सुख की बात है। मैं इब हो गया हूँ बूढ़ा, इब इस घर नै तू संभाल ले। कर देख, या जिम्मेदारी ही बेटा तेरे पर। बाबू, मैं तेरी सारी बात समझ गया। अर बात रही जिम्मेवारी की, यो तो ही मेरा फर्ज है। अर मैं मेरा फर्ज ना पूरी अच्छी तरह निभाऊंगा बाबू। बस बेटा, मन्ने तेरे तै या ही उम्मीद थी। अर महेश, तू इतना भाई घर का काम देख ले, अर मैं एक बार तेरे ताऊ भगवाना तै फेट आऊं। वो भी कई दिन का बेरा दे सै, बीमार सै। ठीक सै बाबू। है ना? हाँ, तो कर ले भाई घर का काम, देख मैं। ठीक सै बाबू। हाँ। मधु, क्या कर रही है? हाँ जी, कुछ ना, काम करूँ थे। अच्छा, अच्छा। और रोटी पानी बना ली? हाँ जी। अच्छा, रोटी पानी तो ठीक सै। मैं न्यू कहूँ था, बाबू जा रहा भगवाना और कनी, अर आंदे बाबू नहावैगा तो गरम पानी कर दिए। ठीक सै जी, मैं पानी गरम कर दूंगी, आप टेंशन ना लो। देख स्याणी, बाबू नै हम बड़े दुखां तै पाले हां, उसकी सेवा में कोई कमी नहीं आ जानी चाहिए। आप चिंता ना करो जी, आपने शिकायत का मौका नहीं मिलेगा। और बाबू वो मेरा भी है। चलो ठीक सै, तू कर ले काम। ठीक है जी। देख्या इसा श्रवण कुमार, आया बाप का चमचा। बहू नहीं, तम मन्ने नौकरानी समझ रहे हो। तमने अगर दिन में तारे नहीं दिखा दिए ना, तो मेरा नाम भी मधु नहीं। महेश, अरे कित गया रे महेश? ऐसा दिखता है कोन्या। वो तो जा रहा है बाहर। बाहर जा रहा है? हाँ। ले बेटा, वो पानी ताता कर दिया के? ले नहा ल्यूं सूं। के बात है, जड़ के मरोगे के? ठंडे पानी तै नहा लो। आए लाडो, न्यू क्यूकर बोली बेटा? ये जल के मरण खातर थोड़ी मांग्या था, नहा ल्यूं ही। बूढ़ा माणस, न्यू बता, सीले पानी तै के नहाया जा सै? वो टूटी लगवा रखी बाथरूम में, वो तेरे सुख तै ही लगवा रखी है, उन्ने चला और नहा ले। आए लाडो, वो टूटी टाटी तै मन्ने कोनी पानी लेणा आवे। इबे बाल्टी में घाल दे बेटा, मैं तो बैठ कर नहा ल्यूं ही। पिताश्री, टूटियां नै ना बालक भी चलाणा जाणै हैं। टूटी घुमाओ और पानी आया अर नहाओ। ठीक सै बेटा। ओहो, ले भाई। ले। ओए खामखा बुढ़ापा मान लिया सै। इतना तो तू कर भी सके सै। दे ले, चप दे नहा लिया। स्वयं बालकां नै दुखी करण लाग रहा सूं मैं भी। ले भाई, बता, चा और मिल जा ना एक कप। मधु, ए मधु। हाँ बाबू, के कह था? ए बेटा, चा बना ले। कौन आ रहा बाबू? बेटा, आ तो कोई ना रहा, बस नहाया था, फिर जी कर गया ले चाय पी ल्यूं। साबे दिन चाय बनाए जाऊं के बाबू? इब तेरे एक कप चा खातर पतीला थोड़ी ना चढ़ाऊंगी। अर तू बाहर जा रहा था, के उनने तेरे ते चा ना प्याई? ठीक है बेटा, चा तो मैं उड़े पी भी आया था, बस वो न्यू लार सहा कर लिया। तम थारी बनाओ, जब बना लियो मेरे भी एक कप। ठीक सै बाबू, इतना दुखी ना करया करे, घर का काम भी हो मन्ने। एक तेरी चाय के ऊपर ना बैठी रहती मैं। ठीक है बेटा, ठीक है। बहू बेटियां घर हो गया ही, इतनी डिमांड तन्ने राखणी नहीं चाहिए। और रही बात घर की, ये छोटी छोटी बातां ते घर बिगड़ जाया करे। के फर्क मारे सै? कोई बात नहीं, बालक सै भाई, बना के दे देंगे जब भी ठीक सै, ना देंगे जब भी ठीक सै। रामफल, अपनी जबान का ला ले ताला, घणा बोलण में घर बिगड़े। बाबू, जा आया मेरे ताऊ कानी? हाँ, चल बेटा, आ जा। के बात है, माड़ा मन क्यूकर कर रहा आज? बेटा, तेरा ताऊ नहीं है भगवाना, आज मैं उसके धोरे गया, मेरा जी दुख पा गया। के बात हुई बाबू? भाई, घणा दुखी हो रहा सै। इब तो राम उसने जै ठा ले ना, तो न्यू समझ ले, वो तो दोबारा जी जाएगा। अच्छा। उस घर में सै ना, बूढ़े की सेवा ना बाज रही बेटा, ना। बाबू, मन्ने तो किमे दाल में काला लागे है, किमे तन्ने तो दिक्कत नहीं सै? अरे, अरे ना, ना बेटा, बात मेरी कोन्या। मैं तो तेरे ताऊ की ए बताऊं सूं। इब न्यू बता, मैं उसके धोरे बैठ्या, भाई, उसकी चारपाई पे बदबू आण लगी। बेचारा भाई नरक भोग रह्या सै। अर मेरा के सै, मेरे जिसी संस्कारी औलाद सै ना, तेरे तै भी अच्छी मेरी बढ़िया सै। टेम पे कहण तै पहला दिन में चार पांच बै तो चा, गर्मा गर्म रोटी, ताता पाणी। अरे बूढ़े माणस नै और चाहिए भी के? ना ठीक सै बाबू, अरे जब तेरी सेवा नहीं करेगी तो और किसकी करेगी वा? कोई बात कोन्या, अपनी ओड़ तै चिंता मत करे। चलो। बस वो तो जिक्र अन्ना का था। जा बेटा, खा ले किमे रोटी पाणी। ठीक सै बाबू। हाँ, ये बनाती होगी बढ़िया। चोखा रही, मेरे तो ध्यान ना था, छोरा एकदम तो आ गया। और छोरे नै जाण पाट जाएगी तो सारा ही खेल खराब हो जाए। बस भाई, चोखा, मैं कर ल्यूं सूं इब आराम। ओहो, ए मालिक भाई, ले। के बात सै, आज न्यूकर सिर बांधी पड़ी है तू? सिर में दर्द हो रहा है, बोलै मत ना। आच्छी बिच्छी छोड़ के गया था, न्यूकर सिर में दर्द हो गया? मेरे सर में दर्द तेरे बाप ने कर रख्या है। मेरा बाप ने कर रख्या है? हाँ। के कर दिया बाबू ने? 24 घंटे तंग राखै है, कदे कह मेरा पाणी घाल दे, कदे कह मेरी चाय बना दे। घणी हद तै बाहर ना होवै, बाबू की सेवा हम नहीं करांगे तो और कौन करेगा? हद तै बाहर, हद तै बाहर मैं चाल रही हूँ अक तेरा बाप चाल रहा है? हद तो तन्ने कर राखी सै, घणी सींगां माटी नहीं ठाया करें। अरे बात रही काम की, कौन करेगा काम? घर का काम सै, तू नहीं करेगी तो पड़ोसन करेंगी के? अरे मैं तन्ने भी जाणू हूँ आच्छी ढाल, अर बाबू ने भी जाणू हूँ। अपनी औकात में रहिए। सब तै पहला यो घुमाणा पड़ेगा। पहला मैं इसने काबू में करूंगी, फिर मैं इसके बाप ने देखूंगी, फिर देखूंगी कि इसकी कौन सेवा करेगा। ले बुड्ढे, रोटी खा ले। हाय बेटे, मैं बूढ़े आदमी बता क्यूकर खाऊंगा ये मिर्चां घाली रोटी, किमे घुटण का तो ल्यांती। ओहो, तेरे ताईं ना इब गोभी आलू की मिक्स सब्जी बना दूं, जब तो तू इन्हें खा लेता। बेटा, इब तक पाणी सर तै ऊपर जा लिया। आए, ये देख रोटी, सुक्की रोटी, मिर्च, क्यूकर खाऊंगा? हाथां तै तोड़ो अर मुंह तै खाओ। हद होगी है बेटी। हद? हद कर दी तुमने। न्यू समझ ले, पाणी मेरे सर के ऊपर क्या गया। बाबू, के रहे हो? देख लो जी, न्यू ताने मार मार के परेशान कर राख्यो मन्ने। बाबू, या मन्ने काल ठीक कह थी, तेरे तो लक्षण ए माड़े हो रहे हैं। मेरे हो रहे सै, थारे हो रहे सै। बाबू, घणे ड्रामे मत तारै, मन्ने सारी चीज मेरी आंख्यां तै देख ली अर कानां तै सुन ली, तन्ने तो जमा छाती पै ला रखी इसके। बेटा, कानां तै सुणी सै, आंख्यां तै नहीं देखी। आंख्यां तै देखता तो यो देख। देख लिया बाबू, मन्ने सारा सौदा देख लिया अर तेरे लक्षण नहीं आड़े रहण के। तू न्यू कर, खड़ा हो रे कर, खड़ा हो ले। अरे, क्या करेगा? खड़ा हो रे कर, लिकड़ ले। अरे बेटा, अरे, अरे, मेरे को, मेरे को। और यार, चिड़िया घर से घोंसले छोड़ देगा, सारी ने बांधे बैठा बावन का मां सरपंच जो, लिकड़ ले रे। खड़ी है, मार ले। अरे, खड़ा कर दे। अरे, तू सरपंच मारे है। क्यों ना माने? के बुरा करया तेरे, मैंने थारी खातर के नहीं करया। अरे छोरे, तेरी खातर सारी सारी रात जाग्या मैं। पर छोरे, भगवान के घर देर है, अंधेर कोन्या। देखिए, बूर कर थप्पड़ का थोड़ा है बच्चा से। के जरा मरे ते संभाल अपने आप ने। और छोड़ दे इन पायां पे, जित ले जाएंगे वो आए मंजिल से। यो तो मौसा कैसा लाग गया? यो न्यू क्यूकर आड़ै? देखूं हूँ। मौसा, न्यू किस तरह? ना मौसा, के मैं चेहरा भी उतरया उतरया लागे है। न्यू ना करे मौसा, आजा घरां चाल, मेरी साथ घरां चाल। अरे सै के घरां? बैठ मौसा। हाँ, के कहो थे? बस के कहो? हाँ मौसा। नू अचानक किस तरह? मधु का फोन भी ना आया, ना उसने मेरे तै बताई। के बात है? वे फोन क्यों करेंगे बेटा? मौसा, बात के होगी? अर नू चेहरा नू किस तरह उतर रहा है मौसा? तेरे तै किमे बताई है के? नहीं, इसा लगे बेटा कि मेरे किसी संस्कार की कमी रहगी। न्यू बाबू, मेरे घर बहुत बुरी करी सै। मौसा, नू मत करे। न्यू ना करो मौसा। बात तो बता, होई के है? मेरी बात सुनो। करता था के? के मार दिए मेरे। चाले पाड़ दिए मौसा। ओड़ कहाणी होगी, अर हमने क्याहें का बेरा भी कोन्या। देख ले। मौसा, तू चिंता मतना करे, यो भी तेरा अपना घर है, तू आड़े रह, अर उसकी गैल के करना है, वो हम आप देख लेंगे। तू न्यू कर, मैं चाय पाणी का किमे इंतजाम करूँ। हाँ। तू आराम तै लिटा दे मौसा ने। मौसा, चिंता ना मान, नहीं। ठीक सै। आराम तै लोट। ठीक। सुणा है? हाँ। मन्ने घरां जाए घणे दिन हो गए, मन्ने घरां फिर ठा ले। थारे घर चलना है? हाँ। अच्छा स्याणी, मन्ने भी सुसराड़ का घी बूरा खाए कई दिन हो लिए। चल चलांगे। ठीक सै, चल। न्यू भी बूढ़ा रटड़ लिया आड़े के, काम में क्या आपां ने? हाँ, या बात तो सही कहे। चल, कर मेरे कपड़े पैक। हाँ, चलो। भाभी, भाभी, मधु, राम राम। राम राम। राम राम जी। राम राम। और ठीक हो दोनों? हाँ, बिल्कुल ठीक ठाक। अपनी बताओ। आ जाओ, बैठ जाओ। और जी, घर परिवार सारा मौज में? सब मौज में। थम बताओ, थारे घर में सब राजी सै? बस, सब बढ़िया एकदम। ले, मैं चाय पाणी ले आऊं थारे। भाभी, चाय पाणी तो छोड़, तू न्यू बता, मेरा पापा कित है? तेरे पापा? हाँ। तेरे पापा ने तो वृद्धाश्रम में छोड़ आई। ठीक है भाभी, तू? जो सुनी है वो ही कहूँ, वृद्धाश्रम में छोड़ आई। बहुत परेशान कर रखी थी मैं। बात गेला ताने मारै था, रोटी ढंग की ना देती, चाय ढंग की ना देती, मेरे तो सिर में दर्द कर दिया था। रांद कट्टी छोड़ आई मैं तो। तू पागल हो री के भाभी, तेरी हिम्मत क्यूकर होई मेरे पापा ने घर तै काढण की? के कही? हिम्मत क्यूकर होई? हाँ। ये मेरी हिम्मत थी ना, जब मैं छोड़ आई। अच्छा, चल मैं पूछणा भूल गई, तेरा पापा ठीक सै? हाँ, हाँ, जमा सुख मौज सै। के हो रहा मेरा पापा का? तो फिर इसका पापा भी ठीक है, वृद्धाश्रम में मौज में है। आप साफ साफ बात बताओ, कहना के चाहो हो, बात नू घुमाओ क्यां तै हो? जुकर थमने सारी बात घुमा दी ना, नुआ मन्ने भी बात घुमा दी। थमने भी बेरा है थारा बाप कड़ै सै, अर हमने भी बेरा है। यो आपने कुकर के बेरा लग गया? हमने नू बेरा लग गया, इसका भाई बेरा लेण जा था थारा ही, राजी खुशी का। कहा था घणे दिन हो गए फेटे, ल्या मिल ल्याऊं। उसने तो राह में मिल गया वो। थमने के कर रख्या था उसके गैला? शर्म ना आई? इतनी सी भी शर्म ना थी के थारे भीतर में? थम उस बुजुर्ग इंसान के साथ के कर रहे हो? आपकै शर्म थी, आपने मेरा बाप घर तै काढ दिया, आपने शर्म आई? तेरे बाप के ऊपर आज बात आ गई, तो तेरा छोह आ। पापण, तन्ने और जुल्म कर दिया, तन्ने अपना बाप इसा लाग्या। अरे वो तो मेरा बाप था, वो लाचार दुखिया, घर तै धक्के मार के काढ्या। अरे क्या रोळा घाल रहे हो? भाई। वो तो मैं ऐसे राम राम तो होली थारी। हाँ छोरी, तन्ने इस घर में बड़न तै पहले किते कुआ जोहड़ कोन्या दिख्या? बस भाई, गलती होगी, जाग रही। एक तेरी तो गलती सही कोन्या माफ करण जोगी। के बोला भाई तू? मैं सही बोलूं हूँ। तन्ने ते बोलण के हम छोड़े कोना मधु। इतनी बड्डी गलती करके ना तू गलती ना मानती, अक मन्ने कुछ गलती ना करी। बस जी, या इसकी कोनी, म्हारे दोनों की गलती थी, म्हारी दोनों के आँख मिच गई थी। अरे बाप नू बता दो, मेरा बाबू कड़ै है? थारा बाबू तो आड़े है, जाओ एक बै लेके आइयो मौसा ने। ल्याऊंगा बेटे, के कह है, म्हारा बाबू कड़ै सै? आए छोरी, चलो यो तो दूसरा हो गया, पाछे रिश्तेदारी बनी है। तन्ने तो बावली म्हारे भी बट्टा लगा दिया। बस भाई, या बात मत ना करे। आए, कहण ते भी गए। तू नू कर, मौसा ने बुला ले, जा। इब ल्या बुला के मैं। ये बहुत बड़ी गलती होगी म्हारे पे। गलती तो थारे पे क्यों, हो सके म्हारे तो हो रही हो। हमने इसने इतने संस्कार ना दियो, इसने जो आज इतनी बड़ी गलती कर दी। ए मोहल्ले आले, गांव आले के कहेंगे? अक भाई भाभी ने ये संस्कार दिए, इसकी माँ ने ये संस्कार दिए। इस पापण ने इतना बड़ा जुल्म करा दिया। तन्ने तो बट्टा ला दिया म्हारे। वो जी बड्डे स्याणे ठीक कहा करें, के बीरां का एतबार, बीर ये अमृत में विष चोज्यां, अर दो धेले की रांड रला के इज्जत न खोज्यां। बस करो जी, बस करो। बस ई कुकर करूं? वो मेरा देवता समान बाप, तन्ने मेरे ते सिखा के अर घर तै कढवा दिया, मेरे पर धक्के मरवाए, अर उसने मेरे खातर के कुछ नहीं करया। आ जा मौसा। बाबू, माफ कर दे। अरे बावली, अरे बावली, बावली समझ में आ गई के बात? मेरे ख्याल में घर के पैसे खत्म हो गए होंगे। ना बाबू। पेंशन की याद आ गई होगी। बाबू, मन्ने इसकी सिखाई में आके बहुत बड़ा नाश कर दिया। तेरे ते धक्के मार के घर तै काढ दिया। बाबू, हम शर्मिंदा ना, माफ कर दे। गलती होगी बाबा, बात है। सुनो, इसते भी मान लो गलती। जी, मार दो। जो कि तुमने तो धक्के मार दिए और इसने सेवा करी। असली धर्म की बेटी तो तू थी, पर तेरे ते भी बड्डी बेटी मेरी या लिकड़ी। हम आपका भी हाथ जोड़ी गलती मानना, हमने माफ कर दो। मेरे ते गलती मन्ना बाबू, अगर मौसा तुमने माफ कर दे ना, तो हमारी तो राजी उस समय है। और देख मौसा, जब बालक गलती कर दे ना, तो बड्डा का फर्ज बना है कि उन्हें माफ कर दे। मैं घणी ना कहूँ आपने अक इन्हें माफ कर दो, मैं मानू हूँ अक ये माफी के लायक सै कोना, पर फिर भी जब बालक इतनी कह दे हैं, तो एक मौका तो उनती देना चाहिए। ठीक, ठीक सै बेटा। देखे, न्यू कहा करे, सुबह का भूल्योड़ जब शाम ने घर में आ जाए, तो वो खोयोड़ नहीं होता। चलो, हटके संभल जाओगे। भाभी। तू के सोच रही है? तेरा बाबू हमने वृद्धाश्रम में छोड़ दिया? बावली, म्हारे घर क्यां ने म्हारे ती ये संस्कार ना दिए, समझी? आ तेरा बाप तो चार धाम की यात्रा पर जा रहा सै। अच्छा। हाँ बेटा, वो तो मन्ने भी ले जा था, पर फिर मन्ने न्यू ही कही, चौधरी साहब, मेरी तबीयत ठीक नहीं सै, और वो ए गया सै घूमण, दो दिन पाछा आ भी लेगा। बाबू, कोई ना, इब अपने घर ना चालांगे, इब मैं कराऊंगा तने तीर्थ। अरे बावले, तीर्थ तो जब होया करे, जब थम सेवा पानी बढ़िया कर दो। माँ बाप का तो तीर्थ घरां ए सै। बस इब घणी ना को, और ससुराल में कई दिन हम आयो नु करे, गर्मा गर्म हलवा और बना दो।